भुक्ख लग्गी दी। विदुर आखा दा, "प्रभु, तुस ते राजे दे घर गेदे हे रुट्टी खान। दुर्योधन राजा हा, ओह्दे घर ते छप्पन पदार्थ बने दे, बड़े बड़े बधिया हलवाई लग्गे दे। प्रभु, तुस मेरे गरीबा दा मजाक ते नहीं लै दे?" भगवान आखा दे, "विदुर, मी ओह्दे घर रुट्टी नहीं खाद्धी, मी इ'यै ले पापियें दे घर नहीं जंदा, जेह्ड़े कुसा दा हिस्सा खाने आह्ले होन, जेह्ड़े कुसा कन्नै ठग्गियां करने आह्ले होन, जेह्ड़े गरीबें गी सताने आह्ले होन, इं'दे घरा दा में मूंह नहीं दिखदा, तू रुट्टी दी गल्ल करा दा। मड़ा, मिगी भुक्ख लग्गी दी ऐ, मी ओह्दे घर खन्ना जेह्ड़ा कोई हक हलाल दी कमाई आह्ला होऐ।" तो उस्सै मौके विदुर ने जिसलै आखेआ, "भुक्ख लग्गी दी," भगवान ने ते बेचारा दिखदा अंदर कक्ख बी है नहीं, कुछ बी है नहीं, केह् खलां? ते भगवान चांह्दे भोग लाए ते एह्दी गरीबी कट्टां। विदुर ने जिसलै दिक्खेआ अंदर कक्ख बी है नहीं, अपनी पत्नी गी आखा दा, "भलिये लोके, तू कुसा चाल्ली भगवान गी गल्लें बातें ला ते मी कुसा दे घरा आटे दी मुट्ठ मंगी आह्न।" राती दे 12 बजे, "मी कुसा दे घरा आटे दी मुट्ठ मंगी आह्ना, तू जान नहीं देआं, भगवान घरा भुक्खा नहीं चली जाए। तू कुछ खला, गल्लें बातें ला, मिगी पेंशन मिलदी ऐ।" विदुर आखा दा, "मैं सारी उम्र नौकरी कीती दी ऐ प्रधानमंत्री दी, मिगी पेंशन मिलदी ऐ।" पेंशन केह् मिलदी ही? द'ऊं रुट्टियें दा आटा रोज मिलदा। आखा दा, "मैं कल्ला उंदी पेंशन अज्ज लेई आन्ना, कल भुक्खे रेही लैगे, भगवान गी भोग लाई आन्ना।" ते महाराज जी, विदुर चली गेआ पेंशन लैन दुर्योधन दे घर, द'ऊं रुट्टियें दा आटा जेह्ड़ा कल लैना हा, अज्ज लेई आन्ना। ते विदुर रानी दिक्खो केह् करा दी, कुतै भगवान चली नहीं जाए। विदुर रानी ने बाह्रा केले दा लुंगर त्रोड़ेआ, कच्चे केले, बेह्ड़े बेचारी दे केले, होर ते है कक्ख नहीं। केले दा लुंगर त्रोड़ेआ, कच्चे केले, ते सिल्ली सिल्लियै ते गुठलियां बाह्र सुट्टदी जा दी ते छिलके भगवान गी खलांदी जा दी। इन्नी खुश ऐ कि कोई स्हाब नहीं। खुशी बिच पागल होई कि साढ़े गरीबें दे रब्ब आए दा। कदें सोचे दा बी नहीं कि आखा दी, "भगवान, मैं सपना ते नहीं दिक्खा दी कि तुस मेरे घर गरीबां दे आए।" छिलके देई जा दी ते गुठलियां सुट्टदी जा दी, ते भगवान बी ऐसे न, ओह् छिलके खाई जा दे। इसदा मतलब भगवान भावना ही खंदे। ते विदुर रानी आखा दी, "प्रभु, तुसें कोई स्वाद नहीं आवा दा होना?" भगवान आखा दे, "विदुर रानी, बड़ा स्वाद आवा दा। इ'यै लेहा स्वाद कदें मिगी भिल्लनी दे बैरें च आया, इ'यै लेहा स्वाद कदें मिगी सुदामा दे चौलें च आया, इ'यै लेहा स्वाद कदें कदें औंदा, रोज नहीं। इ'यै लेहा स्वाद मिगी कदें लालो लुहार दे घर आया, जित्थै सुक्कियां रुट्टियां पानियां कन्नै सेड़ियै खाद्धियां।" ते विदुर दुर्योधन दे घर गेआ कि 100 भ्राऽ शराबां पिया दे, सोचा दे ग्वाला कुत्थै गेआ होग रातीं, निंदेआ करा दे। इ'यै ले लोकें दा कम्म होंदा निंदेआ करना, शराबां पीनियां, निंदेआ करनियां, चुगलियां करनियां, ऐवें अपने उप्पर पापां दियां पंडें दा भार पांदे जंदे लोक। आए हे भजन करन, उल्टा निंदेआ करी करी पापां दियां गंढां सिरा पर धरी लेइयां। उ'नें गंढें गै बंदे गी डोबी ओड़नी। ते अस जेह्ड़ा निंदेआ करे, ओह्दे उप्पर खुश बी बड़े होने। ओह् अपने घरा दा सारा गंद साढ़े घर ढेरी लाई जंदा, उल्टा अस चाह् पलाइयै उसी घरा भेजने। तुस दस्सो, कोई अपने घरा दा कूड़ा करकट कट्ठा करियै थुआढ़े घर सुट्टी जाग ते तुसेंगी बंदा कि'यै लेहा लग्गग? तुस दूई बारी उसी औन देगे ओ? नेईं औन देगे ओ। पर अस औन दिन्ने आं। कोई बंदा औंदा साढ़े घर बेहियै सारे म्हल्ले दी निंदेआ सनाई जंदा, सारे ग्रां दी निंदेआ करी जंदा, कन्नै अस उसी चाह् बी शैल पलैने आं, कन्नै निंदेआ बी सुनने आं। पूरे म्हल्ले दा गंद साढ़े घर सुट्टी जाओ, पूरे पिंडा दा गंद साढ़े घर सुट्टी जाओ। फिर उसी चाह् पलाइयै भेजने आं, ते फ्ही आखने आं, "कल फिर 12 बजे आई जाना, में बेह्ली होई जाना।" दिक्खो, उसी चाह् पलानी चाहिदी, उसी गेटा दे बाह्र रक्खना चाहिदा। जाऊ जानदे, कुसै दी निंदेआ निं, इत्थै गंद साढ़े घर नेईं सुट्ट। एह् अपने घरा दा गंद अपने घर रक्ख। एह् सब तो बड्डा गंद ऐ। इ'यै ते बंदे गी अग्गें निं बधन दिंदा। सैल गल्ल करो बेहियै, राम राम दी गल्ल करो, कृष्ण कृष्ण दी गल्ल करो, कोई गुरु महिमा दी गल्ल करो, जेह्दे कन्नै साढ़ा मूंह पवित्र होवे, कन्न पवित्र होन, देह पवित्र होवे। कैह्दे गंदा च फसे दे आं अस? इ'यां जने खने दी गंदगी फरोलदे रौह्ने होन्ने। गंदगी फरोलना कामें दा कम्म ऐ। अस कां थोड़े आं, अस हंस आं, अस परमात्मा दी अंश आं। ते जेह्ड़ा परमात्मा दी अंश होवे, ओह् हंस होंदा। एह् गंदगियां फरोलना कामें दा कम्म ऐ। पर तुस हंस ओ, तुसें सैल गल्ल करनी जित्थै बौह्ना, राम दी गल्ल करो, कृष्ण दी गल्ल करो, कबीर दी गल्ल करो, गुरु नानक दी गल्ल करो, इंदियां गल्लां करने आह्लियां, इंदियां गल्लां सुनो, नजारे औन, इंदियां इतिहास सुनो, नजारे औन। तो आखदे उस समें विदुर जिसलै गेआ ते अग्गें ओह् निंदेआ करा दे भगवान दी, ओह् ग्वाला कुत्थै गेआ अद्धी राती शराबां पियै दे, इन्ने धड़ी बेचारा विदुर चली गेआ, फट्टी दी धोती लग्गी दी। दुर्योधन गी आखन लगा, "जेह्ड़ी तूं मिगी कल पैंशन देनी ऐ, द'ऊं रुट्टियें दा आटा, ओह् मिगी अज्ज देई ओड़, मेरे घर कोई परौह्ना आई गेआ, मी कल तेरे मंगन निं औंग।" क्योंकि सारी उम्र नौकरी कीती दी ही ना, पैंशन लभदी। "जेह्ड़ी तूं कल मिगी आटा देना, ओह् अज्ज देई ओड़, मेरे घर कोई परौह्ना आई गेआ।" ते दुर्योधन ने आखेआ, "परौह्ना कु'न आया? ओह् ग्वाला?" बोली ते डैंजी ही ना ओह्दी। "ओह् ग्वाला, ओह् परौह्ना आया?" उस्सै मौके दुर्योधन ने अपने भ्राऽ दुशासन गी आखेआ, "इसी लत्तां भन्नियै, मारी मारियै ड्योढ़ी दे बाह्र सुट्टी ओड़ो, और अज्ज दे बाद एह्दी पैंशन बी बंद।" भगवान आखदे, "जिसको मैं अपना बनाता हूँ, उसको पहले मैं दुख देता हूँ।" कैली? कि ओह्दा लोकें कन्नै मैं मोह तोड़ा दा। ओह् जेह्ड़ा गंदगी च फसे दा, उसी मैं पिच्छे हटा दा। फिर उसी मैं बड़े ज्यादा सुख भी दिन्ना। सुख की दिन्ना भला? सुखें दे लालचा च फसी ते नहीं जंदा ऐ। जे ओह् दुखें कोलू डरदा, मेरा नां सोड़े नेईं, सुखें दे लालचा च मिगी भुल्ले नेईं, ते फिर मैं ओह्दा बनी जन्ना, ओह् मेरा बनी जंदा। अजें विदुर गी पैंशना दी आस ऐ। जिन्ने धड़ी बंदे ने थाएं थाएं आसां लाई दियां ना, इन्ने धड़ी प्रभु बाण निं फड़दा। प्रभु आखदा, "सारियां आसां छोड़ ते मेरे पर ला, दिक्ख नजारा।" अजें विदुर गी आस ही कि पैंशन लभदी, तां करियै भगवान ने उसी उत्थूं बी पैंशन बी बंद करवाई ओड़ी, क्योंकि जिन्ना चिर पैंशन रेही, इन्नै मेरे उप्पर डिपैंड नहीं होना। दुर्योधन ने आखेआ, "एह्दी पैंशन बंद करी ओड़ो, कुत्थूं खंदा ऐ, दिक्खने आं कुत्थूं रुट्टी खंदा ऐ।" ते महाराज जी, अस ऐवें आखचै कि अस खला दे आं, असेंगी खरे कोह्दे पिच्छे लब्भा दे, एह् चीज सोचा करचै। असेंगी पता नहीं कोह्दे पिच्छे लब्भा दी, खलाने आह्ला दाता पिच्छे बैठे दा ऐ, और जेह्ड़ा बैठे दा ना खलाने आह्ला, ओह् लब्भा दा नहीं, पर देआ दा सारें गी ऐ। कदें कुसै गी भुक्खे नहीं सौन दिंदा। उसी इन्नी चिंता ऐ महाराज जी, अस कैह्ली चिंता करचै? उस्सै समें जिसलै विदुर गी धक्के मारियै कड्ढी ओड़ेआ, पैंशन बी नहीं दित्ती, ते बेचारा घर आई गेआ, गोडें उप्परा लहू बगा दा। अग्गें घरा आह्ली छिलके खलाई जा दी, छिलके खलाई जा दी, ते भगवान बी खाई जा दे। आखा दे, "बड़ा स्वाद ऐ।" जिसलै विदुर ने दरवाजा खोह्लेआ, दिक्खेआ ते छिलके खा दे ते गुठलियें दा ढेर। विदुर आखन लगा, "ओ भलिये लोके, केह् पाप करा दियां तूं? गुठलियां बाह्र सुट्टदी जा दी, छिलके खलांदी जा दी, उसी पता गै नेईं, इन्नी खुश ऐ।" ते भगवान आखा दे, "विदुर, तू सारा स्वाद खराब करी ओड़ेआ। मी कक्ख निं खंदा, मी ते लोकें दा प्यार खन्ना, मी ते प्रेम खन्ना लोकें दा, मी कोई खाने दा भुक्खा थोड़ी। तू स्वाद खराब करी ओड़ेआ।" आखदे, भगवान ने जिसलै दिक्खेआ विदुर दे गोडें उप्परा लहू बगा दा, मारियै बेचारे गी कड्ढे दा हा बुड्ढे बंदे गी घरा, पापी ते ऐ हे सारे। जिनें घरें च बजुर्गें दी कदर नहीं होवे, ओह् घर तबाह होई जंदे। जिनें ग्राएं बिच स्याने लोकें दी सलाह नहीं होवे, ओह् ग्रां तबाह होई जंदे। एह् चेता रक्खना। जिनें घरें बिच स्याने बंदे दी सलाह नहीं लेई जंदी, ओह् घर बड़ी जल्दी बर्बाद होई जंदा। जिस ग्रां बिच स्याने लोकें दी सलाह नहीं लेई जंदी, ओह् ग्रां बर्बाद होई जा। और जिस देश बिच स्याने लोकें दी सलाह नहीं लेई जाए, ओह् देश बर्बाद होई जा। राम राज्य क्यों लोक तुपदे न? कि राम दे राज बिच बजुर्गें दी सलाह लेई जंदी। रावण राज्य की नहीं लोक मंगदे? कि रावण दे राज बिच बजुर्गें गी, बेचारें गी पिच्छे खुंडे लैन लाए दा होंदा ते शराबियें दी सलाह लैंदे, तां सुन्ने दी लंका तबाह होई। दुर्योधन दे राज बिच बी स्याने दी सलाह नेईं ऐ, ते तां दुर्योधन दा राज बी खत्म होई। एह् असें शिक्षा लैनी चाहिदियां कि जिनें घरें च असें बजुर्ग गुट्ठा लाई ओड़े दे न, ओह् घर तबाह होई जंदे। उंदी सलाह जरूर लैनी, क्योंकि उंदे तजर्बे होंदे। जिनें ग्राएं च अस बजुर्गें दी सलाह नेईं लैगे, ओह् ग्रां तबाह होई जंदे। राम जिसले बी कोई सलाह लैंदे हे ते स्याने बजुर्गें, गुरुएं दी सलाह लेइयै चलदे हे, तां राम राज्य 13,000 साल चलेआ। तो मैं तां सना रहा कि उस समय भगवान ने पुच्छेआ, "विदुर, एह् केह् होया? तू कुत्थै गेदा हा?" भगवान गी सारा पता, पे आटा मंगन गेदा हा, हैनी थ्होया। भगवान आखा दे, "तू कुत्थै गेदा हा? एह् तेरे कु'न एह् हालत कीती?" विदुर रोई पेआ, आखन लगा, "प्रभु, मेरे घर खाने गी कक्ख नहीं है भगवान, सच दस्सा दा, मेरे कुछ नहीं है। पर प्रभु, मैं चोरी चोरी कुसा कोलू आटा मंगन गेआ हा कि मैं तुसें भोग लां। प्रभु, मी पेंशन मिलदी ही, दो रुट्टियें दा आटा मिलदा हा। अज्ज प्रभु, मी थुआड़े लेई मंगन गेआ, दुर्योधन ने मिगी मारी कुट्टियै कड्ढेआ और मेरी पेंशन बंद करी ओड़ी ऐ प्रभु। प्रभु, मी बुड्ढा होई गेदा, कुत्थूं खां, कि'यां मेरा गुजारा होग?" भगवान ने चुक्केआ, गले लाया। भगवान ने आख्या, "जा विदुर, जे दुर्योधन ने तेरी पेंशन बंद कीती है, तो हुन मी तेरी पेंशन लांगा, मैं तेरी पेंशन लांगा। तेरे घर लंगर भंडारे बंद नहीं होंगे। जब तक तू रहोगा, तेरी कुटिया दे विच कुटिया अमर होई जाग और जग भंडारे चलदे रहोगे। हुन मैं तेरी पेंशन लाना, जिदी मैं पेंशन लाना ना, केई पीढ़ियां उत्थे भंडारे चलदे रौंह्दे, इक पीढ़ियां नहीं, केई पीढ़ियां।" ते इ'यै मंगना चाहिदा भगवान, इ'यै मंगो भगवान कोलों, "भगवान, मी खलाने आह्ला नहीं बना, मी खलाने आह्ला बना, मी खाने आह्ला नहीं बना। मेरे घर जग भंडारे चलदे रौह्न, मेरे घर साधु ब्राह्मणें दा प्रसाद बनदा रवे, मेरा घर घर नहीं रवे, मेरा घर इक मंदर बनी जाए, मेरा तीर्थ बनी जाए।" क्यों कि इ'यै भगवान कोलों मंगना चाहिदा। विदुर ने भी इ'यै मंगेआ, "प्रभु, मेरे घर रोज भंडारे, कोई भुक्खा नहीं जाए मेरे घर।" तो उस समय सनांदे कि भगवान ने विदुर दी, भगवान आखन लगे, "जिन्ने ताड़ी तू मिगी भोग नहीं लागा, मी तेरी गरीबी कि'यां कट्टङ?" फिर विदुर ने साग त्रोड़ेआ, साग पत्ते त्रोड़े, ते साग पत्ते घोटियै ना, ना लून मर्च कुछ भी है नहीं, इ'यां पानिया च सेड़ियै ते कड़ाही भगवान अग्गें धरी ओड़ी, मिट्टी दी हांडी। भगवान गी आखा दे, "प्रभु, सच दसचै, इ'यै कुछ ऐ प्रभु, कुछ नहीं सपाला दे।" ते भगवान बड़े चाऽ कन्नै साग खा दे। आखदे ना, विदुर दे घर साग खादा, धन्ने दे ढोडा खादा। जि'यां साग खा दे हे ना, ते भगवान आखा दे, "विदुर, बड़ा स्वाद आया।" विदुर आखा दा, "प्रभु, मिगी पता जेह्ड़ा स्वाद ऐ, एह्दे च कैह्दा स्वाद होना भगवान? ना लून, ना मर्च, ना बसार। प्रभु, एह्दे च स्वाद कोई नहीं ऐ, पर थुआड़ा सुभाऽ गरीबें गी खट्टना, थुआड़ा सुभाऽ गरीबें गी खट्टी ओड़ना, गरीबें उप्पर पर्दा पाई ओड़ना। प्रभु, एह्दे च कोई स्वाद नहीं ऐ।" भगवान ने विदुर दा जि'यां साग खादा ना, थोड़ा जेहा बचे दा हा, जिसलै विदुर ने मूंहा च पाया ते कोई स्वाद नहीं। ते भगवान आखा दे, "बड़ा स्वाद ऐ।" बस ओह् साग गै खाने दी होई, विदुर गी शहंशाह बनाई ओड़ेआ भगवान। परमात्मा केह् नहीं करी सकदा महाराज? तो अज्ज किस वास्ते सत्संग दो घड़ियां कीता ऐ कि जीवात्मा बेचारी अज्ज तो कुछ दिन पैह्ले इस संसार कन्नै नाता तोड़ी गेई ऐ। बड़ी अच्छी रूह, केई बारी लंगड़ा ते नैह्रा पर बेचारे ने बैठे दे होना, राम सत करनी। अजें बी मिगी लब्भा दा, पीली पग्ग बन्नी दी होनी ते बेचारा राम सत करदा हा, बड़ा प्रेम हा। चलो, जाना ते सारे ऐ, पर मैं भगवान अग्गें प्रार्थना करङ कि भगवान उस दी आत्मा गी अपने चरणें च रक्खेआं, ओह्दी आत्मा गी शांति देआं, सदगति देआं, ओह्दे परिवार गी सहन शक्ति देआं और ओह्दे बच्चें गी रोजगार देआं भगवान, जेह्दे कन्नै घरा दी पटरी फिर चलना शुरू होई जाए। मेरी एह् प्रार्थना ईश्वर अग्गें, अस सिर्फ प्रार्थना करी सकने आं, करनी कारण सतगुरु ऐ भाई, परमात्मा ऐ। पर अस अगर प्रार्थना करचै ते जरूर, हे भगवान, उसी आत्मा गी शांति देआ, ओह्दे बच्चें गी रोजगार देआ, जेह्दे कन्नै घर चले। और तूं गै सारें गी देने आह्ला, ख्याल रक्खेआं ओह्दे बच्चें दा प्रभु। तूं गै ख्याल रखगा ते तां गै गल्ल बननी। ओह्दा परिवार फिर पैरें उप्पर खड़ा करेआं भगवान। ते उस जेह्ड़ी जीवात्मा चली गेई, उसी शांति देआं। हून समां ज्यादा होई गेआ, आरती करी लैओ, फिर ओह्दे बाद च। हरि ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ो मैं किसकी, स्वामी शरण पड़ो मैं किसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा। आस करूँ मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरणी लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा प्रेम जगाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा देर अरबन, तेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कह जीवानंद स्वामी, कह हरि हर स्वामी। मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार। जयकारा वीर बजरंगी हर हर। तो सारे बेहियै प्रसाद।